हेलो गाइस, मन्ना चाही सबसे पहले, ओकर बाद नू आगे कार्यक्रम बढ़ाबो। जहाँ पे तो प्रार्थना सभा परिचित ओन्टा ओन्टा खुद ब खुद परिचित चिओर, ताकि हमार भाई बगर गे या तो नम्है अगुवा बगर गे नामे ते ना होगा तो मलकन। बगल में ही हो रहा है। चले, सीरियली दादा के चिआ लगदन माइक, आरिम अपन अपन परिचय तेंगोर। सारे लोग बैठे हुए हैं, हमारे धर्म गुरु भी आए हुए हैं, उन्हीं के साथ में और तो सुबह धर्म कुड़िया गई थी, तो धर्म कुड़िया से ही डायरेक्ट आदरणीय आना हुआ। ई कैरो प्रखंड की गजनी पंचायत की पद्दन ता भाई बगर, बहिन बगर, काफी उल्लन ती नन्ना जुटनर ओक्कनर, और नम्है होरमर गही सहयोग तुरु आयो गारिन काफी बढ़िया ती नाम समझाचकत कि नम्है धरमेन एकासे बछाबअना रई, ने बछाबओ, बछाबआ गे नमा गे नंग्है समाज ता आलर गे, भाई बगर गे, बहिन बगर गे, नैगर पुजरर, आयो बाबा होरमर गे बरना पड़ारो, तब जाके नम्है धरम बछरो। अदिन आर मेंजर खोजियर और काफी चिंतन मनन के साथ सोमरा बगर आयोगर इन्ना आयोजन काफी उल्ला सोच भी बाद इन्ना आयोजन मंजकी रई। अंग होरमी ती पहले मावड़ी ता नैगर पुजरारिन और 21 पड़हा ता भाई बगरिन, बहिन बगरिन होरमर धन्यवाद चिओन। एन सोमरा भाई सबसे एन क्षमा चाहोन। और एन इन्ना मंच नू जे पाहियर बरचकानर, आरिन परिचय नन्ता बेद्दोन, ताकि होरमा आर गे चिन्हना चाहिए। इन्ना नाम नम्है अगुवारिन नामिम मा चिन्हदत। औंगे कहीं मला कहीं परेशानी मनी, और अगुवर संगे बात नना गे नाम कोखा, कोखा मन। हेलो गाइस, मैं पतरी भात खा रही हूँ। यार, दिखता भी नहीं है। देखो, ये मेरा पतरी भात है। और इधर सबकी दीदी लोग खा रही बैठ के। खा रहे। अच्छा नहीं, हल्का दीजिए। बस।